थे तो मोरे गिनायतो रा गिनायतो। अरे। ओळखाण निकाली, पहला ओळखाण घणी राखता बूढ़िया। हाँ। ते जणो के आज तो मोडियो थाने मारे घरे हालणो पड़ी ने अठे रात रुको ने अठे ही करो। अरे। वो गयो परो उणोरे घरे। हाँ। रात रुकिया। अरे। सुबह उठिया, उणने बढ़िया कोई पोस्ट माथे नौकरी लागोड़ी। हाँ। सुबह वो तैयार हो नौकरी माथे जावे, ड्यूटी माथे। हाँ। उणे कह्यो, हमें गिनायतो थोड़ो ब्रेकफास्ट कर लो, नाश्तो। हाँ। अन पछे हूँ ही जाऊँ ड्यूटी माथे। अरे। तो के ठीक है, उणे पूछ्यो, आओ, थे गिनायतो रा गिनायतो। हाँ। मारे सोरे रो हगपण करणो। करणो। पहला बूढ़िया ते जणो खाली जबान करना आवता, मैं तो के सोरे ने देखो, सोरी ने देखो, एड़ो बेटो सिस्टम घणो। हाँ। पहला तो जबान कियो जको पक्को। उणे कह्यो, मोटियो, थे तो जोणिया पेटिया गिनायतो। अरे। अन मारी बच्ची पढ़े कॉलेज में, तो थोरे सोरे रो हगपण तय। तय। हमें हगपण तय करना आया, नड़दू बढ़िया हावो आयो। अरे। हमें ते जणो गी जोन। हाँ। जोधपुर जेड़े हेर में परणीजने। अरे। बींद राजा बणावे ने, जणो तुर्रा ने सापा लगावे। अरे। अन दुर्गा जी दो एक लाल पेन आसमानी घा दिया। बींद राजा ने कुण पूछे थे कितनी पढ़ो? अरे। वो तो बापड़ो हुरजवार रो स्कूल नी गयोड़ो। हाँ। पण पहला है, ते जणो वो परणीज घिरे आई, बच्ची पढ़ी लिखी होती, लेकिन संस्कारवान होती। हाँ। संस्कार होना बहुत ही जरूरी है। धोरा धरती में आई, हमें पक्का मकान धोरा में हमें बणिया। हाँ। पहला झूंपा में रहता। अरे। बच्ची पढ़ी लिखी, इने कह रे, अठे तो झूंपा। अरे। कदी दुकान में सामान रो लावणे जाऊं तो कोई सामान नी। व्यवस्था है कोनी। मळे कोनी, पाछी गी आपरे पीर। अरे। जोधपुर जेड़े हेर में नई सड़क ने वा खटला बाजार है। हाँ। उठे गी जो के बक्सो भरियो सामान रो, हिणगार रो। अरे। टीकी, टलबान, नक पालिश, बीड़ी ने एड़ो है, बक्से भरियो सामान लियो। हाँ। अने कोलगेट वे ने। हाँ। 400 ग्राम रो आधे किलो कितो आवे? अरे, 450। हाँ, वो पाउच लियो रो भाई, 4-6 महीना हारे रेवो जेड़े हो, बीते कोनी। अरे। आई री हारे सुबह बेगी उठे जको थे पढ़ी लिखी वा कोलगेट करे। अरे। भाई उठियो, मोंडो धोळो धोळो वे कोलगेट करे। हाँ। एने कहा, सुबह बेगी उठ अन मोकण वे दियो, कऊं खावे? खावे कऊं है? ओ गयो भाई। अरे। ते जो मोन, ते जो पड़ियो कोलगेट वाळो पाउच। हाँ। जबान माथे लगायो, बेटो मीठो लागो। अरे। एने कहे, एकली एकली मोकण वे जो खावे, भाई ढूको जो आधो किलो कोलगेट खा गयो। अरे। मुंडा लपवा लोळ होयोड़ो आयो बारे। हाँ। बच्ची पढ़ी लिखी, संस्कारवानी, आपरे घरे धणी ने उणे कईं कह्यो कोनी। अरे। आपरी नणद ने हेलो करियो। हाँ। के बाईसा, नणद बाईसा अठी आजो। अरे। नणद बाई के कऊं है भोजाईसा? हाँ। के वे कऊं थारे भाई केड़ा है, मारे आधो किलो कोलगेट खा गया। अरे। के कठे? हाँ। थोड़ो कोलगेट रियोड़ो पाउच में। हाँ, बचियोड़ो तो। जो नणद ने ठा नहीं। हाँ। उणे वो जबान माथे लगायो ने बेटो मीठो लागो। अरे। उणे कह्यो, मारे भाई तो गेलो है, मारे भाई तो गोगनो है। हाँ। और कोई कोरो खावणो थोड़ी हो, तो रोटी माथे लगान ओलण करणो है। अरे। क्योंकि उणे इतरो ही ठा। ठा है। आगली पाछली कले खबरी आख्या तेरा, आख्या मेरा। मेरा। और के हेम ना सुनो भाई संतो, अमर लोक में डेरा। डेरा। मन रे कहणा सुन ले मेरा। एक बार बड़े भाव में जय करो। बोल श्री जगदम्बे मात की।